अपनाना सीखव, ठुकराना घलो सीखव। जिहाँ तुमला इज्जत नइ मिले, उहाँ ले उठ के चले जाना घलो सीखव। मनखे का हे, बस परिस्थिति ले बने एक पुतला आय। खुशी के कोनो तय रद्दा नइ होवय। हर मनखे ला अपन बर रद्दा खुदे बनाना परथे। जेकर ये बात समझ म आ जाथे, समझव खुशी खुदे ओकर पता खोज लेथे। जइसने जइसने त्याग करहू, तइसने तइसने पाबहू। लोग का कहिहीं, पहिली दिन हंसहीं, दूसर दिन मजाक उड़ाहीं, अउ तीसर दिन सब भूल जाहीं। एखर सेती लोगन के बात के फिकर झन करव। ओही काम करव जऊन सही होय अउ जेन म तुम खुश रहव। जिनगी तुम्हार आय, लोगन के नइ। कोनो तुम्हार तारीफ करय, त तुरते घमंड झन करव। याद रखव, तारीफ के पुल के नीचे अक्सर मतलब के नदी बहत रहिथे। समस्या बिना कारण के नइ आवय। ओकर आना ए बात के संकेत होथे कि अब अपन जिनगी म कुछ बदलना जरूरी होगे। जिनगी के सबसे बढ़िया अउ सबसे खराब बात एकेच आय, कुछो हमेशा नइ रहय। एक उमर के बाद मनखे समझ जाथे कि दिन अच्छा होवय चाहे खराब, दोनों बीत जाथें। जिनगी के कुछ अध्याय अइसने होथे, जेन ला एक दिन बंद होना ही परथे। जऊन चीज तुम्हार बर बनेच नइ हे, ओकला जबरदस्ती पकड़े रहे के का फायदा? जिनगी भर अकेल्ला रहि लेव, फेर जबरदस्ती कोनो रिश्ता निभाय के जिद झन करव। हिसाब रखव, काबर आजकल लोग बहुते जल्दी पूछ देथें, "तैं मोर बर करेच का हवस?" जिनगी म आगू बढ़े बर कई बेर दू कदम पाछू हटना घलो परथे। कदर अउ बख्त दुनों कमाल के होथें। जेन कर कदर करव, ओकर लगे बख्त नइ रहय, अउ जेन ला बख्त देवव, वो कदर नइ करय। जऊन मनखे तुम्हार सच्चा चिंता करथे, ओकर ला कभू नजरअंदाज झन करव। नइ त एक दिन अइसन होही कि पत्थर बटोरत बटोरत हीरा गंवा देहू। अगर संभव नइ होय, त साफ मना कर देवव, फेर कोनो ला अपन बर इंतजार झन करवावव। दुनिया म कुछ अइसने मनखे घलो होथें, जेन ला तुम कतको प्यार देवव, सम्मान देवव, फेर घलो वो तुमला धोखा देहीं। काबर कि तुम दूसर मनखे के फितरत ला नइ बदल सकव। अगर कोनो तुम्हार संग नइ रहना चाहय, त ओकर ला आजाद कर देवव। जबरदस्ती पकड़े रखे रिश्ता म कभू सुकून नइ मिलय। जरूरी नइ हे कि मीठा खवाय केच मुंह मीठा कराय जावय। मीठा बचन बोल के घलो कोनो के जिनगी म मिठास घोले जा सकत हे। चुप रहिकेच तुम जान सकथो कि तुम असल म कोन हवव। पता हे लोग तुम्हार कदर काबर नइ करंय? काबर कि तुम ओमन ला ए बात के एहसास करा देथो कि तुम हर वक्त ओमन बर हाजिर हवव। फेर ओमन सोचथें कि जब चाही तब तुम्हार फायदा उठा सकथें। रिश्ता ओही संग रखव, जेन तुमला इज्जत अउ सम्मान देवय। मतलब के भीड़ बढ़ाय ले कोनो फायदा नइ होय। आंसू अपन दुख बर निकलना चाही, फेर कभू दूसर के दिल दुखाय बर नइ निकलना चाही। अपन लोग नइ, अपन कर्म वापस लहुट के आथें। आज के जमाना म कोनो पूरा अपन नइ होय। लोग ओतकेच वक्त तक अपन रहिथें, जतका वक्त तक ओमन के कोनो स्वार्थ रहिथे। जब तुम्हार होना अउ नइ होना बराबर लगय, त अइसन जगह ले दूर हो जाना जियादा बढ़िया होथे। वक्त कभू नइ रुकय। आज अगर खराब वक्त चलत हे, त कल अच्छा वक्त जरूर आही। तुम बस बिना स्वार्थ के अपन कर्म करत रहव, काबर कि एही चीज तुम्हार हाथ म हे। जिनगी म कतको दुख आ जावय, ओमन ले भागे के कोशिश झन करव। मुसीबत ले भागे ले वो पीछा नइ छोड़य। हिम्मत रखव अउ डट के सामना करव। जेन मनखे कहिथें कि मोर लगे वक्त नइ हे, असल म ओमन लगे वक्त रहिथे, फेर ओमन वो वक्त तुमला देना नइ चाहंय। ए बात समझ लेव कि अब ओमन के मन भर गे हे। ए सच्चाई जेन दिन समझ म आही, ओ दिन तुमला बेवजह दुख पाए ले बचा लेही। अगली बेर कोनो ले बखत के भीख झन मांगव। कोनो ला कुछ कहे ले पहिली एक बेर जरूर सोचव कि अगर वही बात तुमला कोनो कहतिस, त तुमला कइसना लगतिस। जब तुमला लगय कि तुम्हार कोनो नइ हे, त आसमान कति देखव। ऊपर वाला हमेशा ले तुम्हार संग रहिस, आज घलो हे अउ आगे घलो रही। अगर कभू दुश्मन के घलो मदद करे के मौका आ जावय, त पीछे झन हट। हमन दिल वाले हवन, बदला लेना बुजदिल मन के काम आय। अइसन रद्दा चुनव जेन ले तुम्हार कर्म सुधरय। जेन मनखे ला अपन लक्ष्य साफ दिखथे, वो दूसर के बात मन कम ध्यान देवय अउ अपन काम मन लगे रहिथे। आखिर मन उही मन अपन मंजिल तक पहुंचथें। जेन मनखे दूसर के बात मन आ जाथें, वो दूसर के नुकसान त करथें, फेर आखिर मन अपन घलो नुकसान कर बैठथें। कोनो के आज के हालत देख के ओकर मजाक झन उड़ावव। वक्त बदलथे, दुख बदलथे, अउ अच्छे कर्म ले किस्मत घलो बदल जाथे। वक्त मन एतका ताकत होथे कि वो कभू घलो कोनो के किस्मत बदल सकत हे। मन मन जऊन बात होय, ओकला साफ-साफ कहि देवव। काबर कि सच ले फैसला होथे, अउ झूठ ले फासला बढ़थे। अगर तुमला कोनो मनखे के पहचान करे के होय, त बस एक बात कहि देवव, मैं तकलीफ मन हव। फेर देखव, वो अपन असली औकात खुदे दिखा देही। भरोसा नइ होय त करके देख लेव। अच्छा दिल अउ अच्छा स्वभाव दुनों जरूरी हव। अच्छे दिल ले रिश्ता बनथे अउ अच्छे स्वभाव ले वो रिश्ता जिंदगी भर टिके रहिथे। चाहे परिस्थिति कइसनो होवय, तुम शांत रहव। बदला लेय के काम समय अउ कर्म ऊपर छोड़ देवव। जऊन मनखे अपन घर परिवार के शिकायत दूसर मनखे मन ला सुनाथे, हो सकत हे वो अपन घर ला खुदे उजाड़त होय। भगवान तऊन वक्त सबसे जियादा खुश होथें, जब वो देखथें कि दुख के बेरा घलो मनखे ओकर ऊपर भरोसा बनाए रखे हे। भरोसा रखव, समय आवत ही भगवान तुम्हार हर विश्वास के फल जरूर देही। जऊन मनखे अत्याचार सहि के घलो मुस्कुरात रहिथे, ओकर न्याय भगवान खुद करथें। मनखे बर दू चीज सबसे जरूरी हव, भगवान के डर अउ भगवान ऊपर भरोसा। भगवान के डर रही, त मनखे पाप ले बची, भगवान ऊपर भरोसा रही, त ओकर कृपा हमेशा बने रही। जेन मनखे के हमन सबसे जियादा फिकर करथन, अक्सर वही मन हमन ला सबसे कम समझथें। जिंदगी मन परेशानी चाहे जतका घलो होवय, चिंता करे ले वो बढ़थे, चुप रहे ले कम होथे, अउ धीरज रखे ले धीरे-धीरे खत्म हो जाथे। परमात्मा के धन्यवाद करे के आदत डालव। जेन मनखे हर हाल मन भगवान के शुक्रिया मानथे, ओकर जिंदगी मन खुशी के बेरा बढ़त जाथे। जिंदगी बहुते छोटे हे। जेन मनखे तुम्हार संग अच्छा व्यवहार करथे, ओमन ला धन्यवाद कहव। अउ जेन मनखे खराब व्यवहार करथे, ओमन ला मुस्कुरा के माफ कर देवव। अगर तुम दुख ऊपर ध्यान देहू, त हमेशा दुखी रहिबे। अगर सुख ऊपर ध्यान देहू, त सुखी रहिबे। जेन बात ऊपर तुम ध्यान देथो, वही चीज तुम्हार जिंदगी मन बढ़े लगथे। यही कुदरत के नियम आय। दिल ले जऊन चीज दी जा सकत हे, वो हाथ ले नइ दी जा सकय। अउ मया ले जऊन बात समझाया जा सकत हे, वो खाली शब्द ले नइ होवय। चिंता झन करव, जेन भगवान तुमला ए दुनिया मन भेजे हें, वो तुम्हार चिंता तुम ले घलो जियादा करथें। संबंध निभाया बर खाली समय नइ, समझदारी घलो जरूरी होथे। श्री कृष्ण कहिथें, तें ए संसार मन का ले डरथस? जेन चीज ला तें अपन समझ हस, असल मन वो घलो सदा बर नइ हे। चिंता छोड़ दे, काबर कि परमेश्वर तुम्हार हर चिंता ले बड़े हे। चाहे कोनो मनखे कतको बड़ा काबर नइ होवय, ओकर भीतर कोनो न कोनो गुण जरूर रहिथे। मधुमक्खी जइसने हर जगह ले अच्छा गुण बटोरते रहव। हाल चाल पूछ लेव, एखर ले बीमारी त ठीक नइ होवय, फेर मन ला तसल्ली जरूर मिलथे कि ए भीड़ भाड़ वाली दुनिया मन कोनो अपन घलो हे जेन ह हमर चिंता करथे। अगर मनखे सिरिफ समझाय ले समझ जाथे, त महाभारत कभू नइ होवतिस। एखर सेती हर बात मन धीरज, समझदारी अउ सही वक्त के महत्व रहिथे। अपन मन ला अइसने अच्छे विचार मन मन व्यस्त रखव कि गलत विचार ला जगहेच नइ मिले। जियत जागत लोगन के काम आवत रहव। कुदरत के एक नियम हे, जेन कुआं ले लोग पानी पीथें, वो कुआं कभू नइ सूखय। जेन मनखे अपन आदत बदल लेथे, ओकर कल घलो बदल जाथे। अउ जेन नइ बदले, ओकर जिनगी मन कल घलो वही होथे जऊन आज तक होत आइस। हमर लगे जऊन कुछ हे, ओकर आनंद तभे मिलथे जब हमन जऊन नइ हे, ओकर चिंता करना छोड़ देथन। कामयाब होए बर कई बेर अकेला चलना परथे। लोग अक्सर पीछे खींचे के कोशिश करथें, फेर जेन डटे रहिथे, आखिर मन वही सफल होथे। बिना मतलब के दुनिया बहुत कम इज्जत देथे। एखर सेती अपन आप ला एतका योग्य अउ सफल बनावव कि लोग बिना मतलब के घलो तुम्हार सम्मान करनिय। दुनिया के सबसे ताकतवर मनखे वो आय, जेन धोखा खाए के बाद घलो दूसर के मदद करना नइ छोड़य। जेन दिन तुम्हार मन भगवान ला याद करे मन लग जाही, ओ दिन ले परेशानी मन तुमला सताना कम कर देही। हर कोनो ला अच्छा समझना छोड़ देवव, काबर कि मनखे बाहर ले जइसने दिखथें, भीतर ले अक्सर वइसने नइ होथें। भगवान सिरिफ रद्दा दिखा सकथें, चलना त हमन ला खुदे परही। अगर चलना ही नइ चाहबो, त फेर भगवान ला दोष देना बेकार आय। कुछ मनखे अपन अकड़ के कारण कीमती रिश्ता गंवा देथें, अउ कुछ मनखे रिश्ता बचावत बचावत अपन आत्मसम्मान गंवा देथें। बड़े मनखे बनव, फेर सिरिफ रूप रंग ले नइ, अपन दिल, बुद्धि अउ ज्ञान ले बड़े बनव। कोनो घलो कारण होवय, चिढ़ मत करव, गुस्सा मत करव, जोर जोर ले मत बोलव। अपन मन ला शांत रखव, सोच विचार करव, फेर फैसला लेव। आवाज ले आवाज नइ मिटय, चुप्पी ले बहुत झगड़ा अपने आप शांत हो जाथे। तकलीफ घलो तुमला होही, सुख घलो तुमलाच मिलही। एखर सेती अपन मन ला शांत रखव। असली बड़ा मनखे वो आय, जेन संग मिले के बाद दूसर मनखे खुद ला छोटा महसूस नइ करय। मनखे के पहचान ओकर सूरत ले नइ, ओकर चरित्र ले करव। जइसने सोना अक्सर लोहे के तिजोरी मन रखे जाथे, वइसने असली कीमत बाहरी रूप ले नइ, भीतर के गुण ले होथे। आलोचना करे के अधिकार ओही मनखे ला हे, जेन मदद करे के भावना घलो रखथे। वक्त बड़ा अजीब होथे, अगर ओकर संग चलहू, त किस्मत बदल जाथे, अउ अगर नइ चलहू, त वही वक्त तुम्हार किस्मत बदल देथे। लोग कहिथें, टूटे ले मनखे कमजोर हो जाथे, फेर सच्चाई ए आय कि टूट के संभरे वाला मनखे सबसे मजबूत बन जाथे। वो मोहब्बत बहुत महंगी पड़थे, जेन मन अपन आत्मसम्मान ला सस्ता कर देना पड़य। जऊन कुछ तुम्हार लगे हे, ओही मन खुश रहव। काबर कि तुम जइसने जिनगी जीथो, वइसने जिनगी जिए के सपना दुनिया मन बहुते लोग देखथें। दोस्त मन, ए वीडियो इहीं समाप्त होथे। फेर मिलबो अगला वीडियो मन। अपन ख्याल रखव। धन्यवाद। जय श्री कृष्ण।